اقرأ باسم ربك الذي خلق خلق الإنسان من علق اقرأ وربك الأكرم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وإلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم. لا إله إلا الله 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 لا إله إلا الله. أنت المجيب أنت الرقيب أنت السميع لمن ينيب أنت القريب ولا قريب أدخلنا في حماك. أنت المجيب أنت الرقيب أنت السميع لمن ينيب أنت القريب ولا قريب أدخلنا في حماك. तू है मुजीब तू है रकीब सुनता है तू है करीब सबका मुहाफिज एक तू सबका फकत तू ही ना. ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह لا إله إلا الله لا إله إلا الله لا إله إلا الله لا إله إلا الله. من أبدع الكون سواء تجلى في علا في الأرض قد نصب الجبال قد سادها الزهر الجمال الماء من قد أنزله الله جل وعلا. من أبدع الكون سواء تجلى في علا في الأرض قد نصب الجبال قد زادها الظهر الجمال الماء من قد أنزله الله جل وعلا. لا إله إلا الله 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 لا إله إلا الله. तेरे सिवा कोई नहीं जिसने बनाया ये जहाँ तेरी ज़मीं पर है पहाड़ इनसे झलकती तेरी शाहबारिश का खालिक कौन है तू ही तो है मेरे इलाह. لا إله إلا الله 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 لا إله إلا الله. من أنزل الأمطار وفجر الأنهار وأنبت الأزهار تزخرف الجبال. من أنزل الأمطار وفجر الأنهار وأنبت الأزهار تزخرف الجبال. ذاك العظيم في علاه من أبدع الكون سواه. ذاك العظيم في علاه من أبدع الكون سواه. الله
يطير ما أوزل الغدير ودفق الشلال ذاك العظيم في علاه من أبدع الكون سواه ذاك العظيم في علاه من أبدع الكون سواه الله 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 يا الله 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 या अल्लाह। किसने चिड़ियों को सिखाया कि फिजा में उड़ सके, किसने दी दुनिया में हमको हर तरह की नेमतें, किसने चिड़ियों को सिखाया कि फिजा में उड़ सके, किसने दी दुनिया में हमको हर तरह की नेमतें। सबका रब सबसे बड़ा कोई नहीं तेरे सिवा, सबका रब सबसे बड़ा कोई नहीं तेरे सिवा। अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह या अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह या अल्लाह। من أطلق اللسان وأسمع الأذان وعلم الإنسان وأبدع الجمال من أطلق اللسان وأسمع الأذان وعلم الإنسان وأبدع الجمال ذاك العظيم في علاه من أبدع الكون سواه ذاك العظيم في علاه من أبدع الكون سواه الله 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 يا الله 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 या अल्लाह। ज़ुबान किसने हमें अरकान है किसकी अता, किसने इंसान को सिखाया हुस्न है किसकी अता, बेज़ुबां किसने हमें अरकान है किसकी अता, किसने इंसान को सिखाया हुस्न है किसकी अता। सबका रब सबसे बड़ा कोई नहीं तेरे सिवा, सबका रब सबसे बड़ा कोई नहीं तेरे सिवा। अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह या अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह या अल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह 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 ला इलाहा इल्लल्लाह। वीडियो पसंद आ जाए तो लाइक और शेयर जरूर कर दीजिएगा और आने वाली नई वीडियोस के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर दें और साथ में मौजूद घंटी के बटन को जरूर दबा दें ताकि हमारी हर नई आने वाली वीडियो सबसे पहले आप